रे बाप हमारा मन नहीं खेलावा तो का करिए बाड़ी लो तो आगा पीछे छपले रहते ही लो आके हेन जैते लो तभी तो कुछ करते हैं तुम पे कपार दुखा तो हमारा पियला भी ना बुलाई क्या हूँ घर के लइका के रुक जा हेलो हेलो सुनी ना कहाँ बानी रोटा एक काम करी ना तने हम लेके आए ना मन करता बहुते पिए के कपड़ा दुखाता टे देखी आई ना हम वेट करते नहीं कि बाना घरे दीदी दी ऊपर बैठे तो हम पीले में सड़ दे सुनी और माचिस अरे टोटल व्यवस्था लेके आए टेंशन मत लो ठीक बा जल्दी आई ठीक है ना ठीक है ये तेरे देवर बड़न चला सब बात माने ला दिक्कत नहीं की ना देखबो करी तब का करी हम लोग हमार डर लगल बा कई लोग से भाई पिए के भाई हमारा नाशा बता हम तो पिएबे ना करम भाई लोग पता ना को बोल हनी चलो रुक पबजी खेले रहता ने का हो तारला शरम नहीं खेला गो दिन रात मोबाइल में खाली हमरा मोबाइल ला छोनी ठीक बा ना ला शरम बाकी ना एगो उहे खाली करी ना हमरा ला शरम नहीं के कौन दिक्कत बा कैसे मुंह लड़ावत हो त का करी जी दिन रात हम ही काम करत रहतनी तनी छोट लेखा रह अरे बड़ हनी त माने कुछ भी कर सकिन हमरा साथे त माने बड़ आदमी कर छोट आदमी घर बैठ के खटिया तुरो ना देखी तनी शरम कर तारा ले बढ़ आइल तो उतना दिन से उहे हमरा कइला केहू से शरम नहीं के अपन काम में अपन हाथ गोड़ चला के खाई जा हमरा से मतलब मत रखी ठीक बा ना तार शरम नाम के तनको चीज नहीं चाहिए तार माई बाबू सिखल हां मैं वही सिखले बा जे एकदम ला शरम तो घोर के पी गइल बाड़ू हां पी गइल बानी रो पी ली जाके हम ना जाननी कि होइसे करबू ना त तार बियाह है ना करवइले रहती हम देवर जी से तो जाई अभी वाले फोर भांग दी लहकावत बोलही ना बानी हम काला हकाई आप कितना सिखाई बराबरी बैठ के मन लड़ा कम बोला समझ लू भाई ना लड़े खाती देखी कंट्रोल में बन तो दिमाग में खराब जा होने जाके काम रौरा जाई ना आनो रौरा एकदम से जाके काम नहीं करे के बर्तन नहीं धइल बा ना जाई तनी से ओकरा मछली के सुते के बैठे के फुर्सत नहीं छै रौरा जाके सुती हो जाके सुते काम करी ठीक बा हमरा से उम्मीद मत रखी जा काम के ना आइल बाड़ू खटिया तोरे खाती ना ए जी देखिए हम हाथ जोड़त नहीं जैसे जाई दिमाग हमार खराब बैस ही झूठे कुछ बोल दे देखी हद से ज्यादा गुजर रहल बनी नहीं बोलत ढेर जान तनी हां तो कबर पका चो हमार हाथवा चले लगी ना तो फिर कहम ना कि छोटकी बोलत यार शर्म नहीं खेला हाथ चलो हम आवती रो देखी हीरोइन बनत रहिलो अपने आप के कितना बर्दाश्त करी बर्दाश्त कर तो परले भइल हमार भाई जौन काम होता हम कर हमरा केहू से डर नहीं खेलाव सब बात बाटे हमार जौन काम होता करम चाहे भतारो को चाहे केहू हो हमरा केहू से डर नहीं खे और भतार के तो हम मुट्ठी में रख लेबे तू लोग लाख भी केतनो भी समझा देबलो तू ना समझिया पता नहीं कहबै हम दिमाग खराब रख लेबन साला उतने कपार दुखातटे हेलो हेलो बोलो अरे आई ना जी रो कहाँ दिमाग खराब करी ना ताई जल्दी बाड़ी से ना बाड़ी से पता टोर लगे खाली बस का भजी का हाल बा अरे माई बैठी नहीं बनी पहले दी ना तारे बाड़ी से ना क्यों नहीं क्यों तारे ना बाप रे बड़ा मजा आता है पिए में रो पियो ना हम नहीं पीना जान तनी लत लाग गइल बा ना नहीं लत लगे हमरा आदत हो बा रोज पिया एक पैकेट किन के दे ठीक बा ना किन के रखल बा पियत रह हम अपन ओय हो दादा ई का हो बेटा हो ई का करतड़ा हो सिगरेट पिया तनी सिगरेट पियतड़ा बतावा आ तू ए जी देखी बात में सुनी कोनो चीज के लत लग जाला ना त ना छूटेला ठीक बा ना देखी हमर ई तो ठीक बा इहो लाते लग गइल बाटे का ई त इनकरा से हमरा कोनो मत गांव घर के देवर हन ऐसा ही आज तक हमनी के गांव घर के देवर से बोलनी है ना आ तोहरा ला शरम नहीं खे लागत कि बोलैला से आ गइला फोन के लिए मैं भी नहीं बाप रे बाप तो धुआं उड़ावत ये दादा ई कहिया के पियल खाली है रे पे रो जाए ना का दिमाग खराब दीदी जी अजी दीदी सुनी का हो छोटो आई हो दादा हाय देख ली का हो कौन गुल खिलावल जाता बक हम माई तो एकदम उपजिया दले बिया एक चक्कर में के पड़ी हम जातनी है ए जी को ठेरा पियत रहबू ढारत रहिया पियत रहिया अबे तो तोर भतार के कहतानी भाई बड़ू वो केहू के बात नहीं खुमाना तो बड़ा छोट देखते नहीं केहू के अब रोड़ा का खराब रोज जाएंगे कैसे दिमाग मत खराब करो
दिमाग खराब हो गया बहुत लोग एकदम से। बताओ जो हमारी आदत हो गई मतलब पी ना सकी ना एकदम से सिगरेट में तो पता नहीं क्या कर देनी एकदम से बस मूड खराब हो रख देनी एकदम से। देखिए बुझा का अरे जगह बू भौजी ए भौजी का जी बबुआ अरे अब सुतल बिया जागत ने के कुछ हो गइल बा का करा सुतल भी है हो गइल बा हो जा त ठीक रहत बैठी है जा बताओ तनी का फैल बाटे एकदम घर में नेटवर्क भागर फैला के रहुआ सब रखले बानी जा का कह हो गइल बा करा का हो गइल बा ये बबुआ जी सुनी ना अरे मौगी न सिगरेट पियत रहे जी आ एगो काम धाम नहीं के पियो करत हमार सिगरेट पियत है ये दादा हम ना जानी के होइसन करी सिगरेट आजी बबुआ जी हम का कही रे और मेहरारू के इतना दाल देले बिया सिगरेट पियतिया और इका तो तो हमको देखल ही नहीं कि वो करे कितना दिन हमारे संग रहती है भौजी बाकी का कहत रुए फौजी रउआ नानू मानो रउआ काहे मानब कि भौजाई हई कजन झूठ सच ला रही देखी बबुआ जी आदत सुधार दे जी तनु सिगरेट पियतिया और सिगरेट करे जब बैठ जी ना तो मोरे के तनी धांधा हमरा के देखावा ना कबो हम तो नहीं देखल ले करे अरे छोटे अरे वो वैसा ऐसा गोल खिलावा दिया नु अभी जानत नहीं कि घर घर के ठेका खोलवा दी अभी जानत नहीं कि यानी समझ में नहीं गया अपने ना समझ में आई तनी हम कहने होने का मौका जी सब ताकत तनी हमरा के देखावा ना हम तो देखल ही नहीं कि कहते बने अपना दिन के आई बिया उतना दिन से हमारे बने विश्वास बाकी नहीं थी तो करो पर विश्वास बटले ना बा बाप रे बाप मेहरारू तू बड़ी से आई तो मेहरारू लड़ा हो गेलो तो तनी देखावा कि कबो ठीक हमने के तो बानी जब समझाने भर देती थी अब इनकर मेहरारू अब बिगाड़ से हमारा अब हमने के का समझाई अब बताए लेकिन एक बात कहूं देवर जी तू आज ऐसे करती है ना कल लइका फइका पप्पा खा पई ठीक है ना अपन मेहरारू सुधार दी ना ना हम आना तो हो जइया लगा बल्कि ना ना हम ना मानम ना तो देखावो एगो हम मछली गोतनी बिया की आज तक ले आइल उतना दिन हो गई सब काम धंधा सब कुछ कइलस ले हमरा के कुछ ना करे देवे ले आ लेकिन वो आज के बाद ऐसन शिकायत ना सुनेला से राव मेहरारू बिया कि हमरा के एकदम उजिया गलत बिया जाके देख लिया अपने ले नहीं के विश्वास तो ठीक बनाऊ अरे बाप रे बाप झूठ बोलते सब कि सच बोलते सब रुको कि हमारी माँ ये देते हैं ना ए तनी उठाओ ना अरे तनी उठाओ बैठो भाई का एकदम सुतर रहता तन की नींद नहीं के खुला तो का हो जे अरे कैसे एकदम पूरा उंगाई लागत रहता तारा का हो गइल बा जो बात है कहां गए रे अरे हम कहाँ करनी तू कहाँ कर करो तो जगह तो नहीं जगह देना रहो चलो कब पार्टी में चले गए ना जी बाप हम पार्टी में ना जी नहीं चलो आज पार्टी में का चीज का पार्टी सीट तो ये मुझे आज पार्टी में भाग हम सिगरेट पी हम पागल हनी का जी हटे अरे तो चलो ना आज पार्टी बाबू के पार्टी चली सिगरेट के हाँ सिगरेट दारू तो हम भी हम लोग किसी ना एक्सरसाइज का चलो ना उसके सब चलो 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 ना ना रहे दी का चाहिए कोई जगह छोड़ो ना आज ये जी पार्टी में ए हम जाते हैं सिगरेट उगरेट लेके आओ तो नहीं रुकी ना से सुनो के कहाँ किसी आई सही में सही हम सिगरेट नहीं लेते खराब तुम जानत नहीं हम जानत नहीं नो तो रोड़ा खिसिया जे ऐसे ना कह दे हम जानबे ना पीनी के रोड़ा हमरा के सिगरेट पिया माची से बैठे अरे रुक रो एगो रोल ले एही में रोटी है लेकिन अंदर आओ आवेला हाँ क्या है चौथे दिन जानत नहीं वाणी नो बहुत चाहत नहीं लेकिन ना देखिए कौन सी का है का कभी हम सिगरेट न पीते तो रोड़ा न कहीं पी के सिगरेट तो हर सब हम सिगरेट तो ठीक है बहुत जाए बात करने वाली सिगरेट उगरेट पिए क्या तो रोड़ा न कहीं जी हम कब तक पिए भी तो रोड़ा न कहीं जी जरा हम तो गाड़ी में नहीं हम धराव कर रहे हैं